एगो नगर में धन्ना सेठ रहत रहन। उनका अपन व्यापार पर बड़ा ही घमंड रहे। सेठ के व्यापार देश के कोना कोना में फैला रहे। सेठ जी के एगो बेटा रहे पर बेटी कोई ना। एक दिन उनकर पुरोहित बतैलन कि सुख समृद्धि हमेशा बनल रहे खातिर धार्मिक कार्य में दान के अतिरिक्त कन्यादान करना भी अच्छा होला। सेठ पुरोहित से पूछलन कि उनका तो कोई बेटी नहीं है तो कन्यादान कैसे कर पैहन। पुरोहित जी कहलन कि सेठ जी ओइसन बेटी जेकर माई बाप ना होखे और अत्यंत गरीब होखे कन्या के गोद लेके भी रउरा कन्यादान कर सकतानी। सेठ जी पुरोहित पर पूर्ण विश्वास करत रहन। उ ऐसन कन्या के खोजे शुरू कर देलन। 2 महीना बीत गई पर ऐसन कोई कन्या उनका ना मिलल तो सेठ जी बड़ा ही निराश हो गई। सेठानी जब उदास होखे के कारण पूछली तो सेठ सारा बात बतैलन। तो कहली कि में कौन बड़ बात बा, हम अपन बहिन के बेटी के ही गोद ले ले। हम आज ही अपन तीनों बहन से बात करतानी। सेठ जी सेठानी की बात सुन के बड़ा ही प्रसन्न भइलन। खाना खा के जब वो पुनः आपन दुकान में पहुँचलन, अभी वो काम काज देखती रहन कि उनका पता चलल कि बूढ़ा मुनीम के मौत हो गई और उनकर एकमात्र बेटी अनाथ हो गई। सेठ मुनीम के काम क्रिया करवैलन और उनकर बेटी के दत्तक पुत्री बना के अपना घरे ले अइलन। सेठानी अपन बहिन से 6 गो बेटी के गोद ले लेली। सेठ जी के घरे लड़की के खिलाहट से चहके लागल। सेठानी जी के अपन बहिन के बेटी से कुछ ज़्यादा अनुराग रहे और मुनीम की बेटी एक नौकर के तरह उ 6 बहिन के टहल करत रहे। 2 साल हो गई और लड़की अब शादी योग्य हो गई रहे। सेठ एक दिन सातों के एक कतार में खड़ा कइलन और सबसे बारी बारी पूछे लगलन कि हमरा पर भरोसा बाकी किस्मत पर। मुनीम के बेटी के छोड़ के सब सेठ पर भरोसा कैलस। सेठ के मुनीम की बेटी के भाग्य पर भरोसा करे के बाद सुन के क्रोध भइल। उ ऐलान कैलन कि काल जो भी अविवाहित लड़का ओकरा सामने आई ओकरा से मुनीम की बेटी के शादी कर दिहन और बाकी के शादी बड़ा बड़ा व्यापारी के लइकन के साथे। अगला दिन सारा लड़की उत्सुकावश सवेरे सवेरे हवेली के झरोखा से बाहर देखत रही सन कि कौन बेचारी बिमला के पति बनी। हवेली के तरफ आ रहल बूढ़ा भिखारी के देख उ ठिठोली करत रही सन कि इहे बिमला के पति हुई। बेचारी बिमला मन ही मन ईश्वर के भजत रहे कि उनका सेठ के खड़ाऊ की आवाज़ सुनाई दिलस। सेठ टहले खातिर निकलन त एक नवयुवक लकड़ी के गट्ठर सहित आई और लकड़ी के एवज में पैसा के मांग कैलस। सेठ अपन जेब से कुछ सिक्का निकलन युवक के हाथ में थमा देलन। वही वक्त उ लड़की की फुसफुसाहट और हंसी सुनाई देलस कि उ रात के बाद याद आ गई और उ लकड़हारा से पूछ बैठलन कि तू विवाहित बाड़ा कि ना। जब उनका अपन अविवाहित होखे के बात सुनाई देलस त सेठ ओकरा से मुनीम की बेटी के शादी करवा देलन। सारा लड़की अपन पति के साथ पालकी में बैठ के गली सन और बिमला लकड़हारा के लेके पैदल ही कुटिया के तरफ जात रहे। सेठ के दुख भइल कि भी होत रहे पर ई सोच के बिमला के धन दे के विदा ना कइलन कि बिमला के ता अपन भाग्य पर घमंड बा। बिमला अपन पति के साथ कुटिया में आ गई और कुटिया के सारा कार्यभार संभाले लागल। लकड़हारा एक संदूक के बिमला के छुए से मना कैलस और रोज सवेरे कुल्हाड़ी तेज करत रहे और शाम की लकड़ी और पैसा के साथ घरे लौटत रहे तो खाना पकत रहे। सेठ 1 महीना के बाद सातों लड़की के बुलवा भेजलन और सारा लड़की बुलावे पर सेठ के यहाँ पहुँचल तो बिमला के खूब अपमान भर वचन सुने के मिलल। सेठानी कहली कि उ अभी अपन गलती के मान ले तो सेठ ओकरा के ढेर सारा हीरा जवाहरात दिहन ताकि लकड़हारा कोई अच्छा व्यवसाय कर पाए। सेठानी की बात सुन बिमला मुस्कुरा उठल और कहे लागल कि अम्मा जे भूल लोग पर भेजले बा उहे भाग्य लिखले बा। हमरा उनका पर विश्वास बा, ऐसे भाग्य पर भी विश्वास बा। हम कुछ गलत ना कहले रही।
सेठ के लागल कि कर्ज से बिमला के तेवर बदल जाई, मगर सब आशा के विपरीत भइल। सारा लड़की के विदाई में ढेर सारा सामान देल गई और बिमला के सिर्फ एगो साड़ी और धोती दे के विदा कल गई। बिमला वापस कुटिया में आ गई और रात के खाना खाए के बाद अपन पति के पैर दबावे लागल। लकड़हारा बिमला से सेठ के यहाँ बीते दिन के बारे में पूछलस तो बिमला सारा कहानी सुना देलस। लकड़हार मुस्कुराते कहलस कि बिमला के आश्चर्य भइल कि ओकरा साथ भइल कष्ट के सुन के ओकर पति दुख व्यक्त करे के वजह मुस्कुरा ताड़न। वो अपन पति के मुस्कुराते हुए देख के दुखी हो गई और पैर दबाते दबाते ही सुत गई। अगला सुबह जब उठल तो वो बड़ा आश्चर्य ओकरा भइल, काहे कि लकड़हारा राजसी वेशभूषा में खड़ा रहे। वो घबरा के पैर पर लौटते हुए कहलस कि नाथ, हमरा से गलती हो गई जो हम रौरा के अपमानित होखे के बाद रौरा के बतईनी। रौरा जो चोरी करके ई मन महंगा वस्त्र आभूषण ले आइल बानी, इनका के देख के नगर के कोतवाल हमरा के कारावास में डाल दी। लकड़हारा ठहाका लगाते हुए कहलस कि कोतवाल तक कुटिया के आगे ही खड़ा बा, ल ई कपड़ा तुहू पहन ल, आपन कपड़ा बदल ल। संदूक में पड़ल वस्त्र आभूषण देख के वो अवाक रह गए तो लकड़हारा कहलस कि वो ए देश के राजकुमार हो और राज आज्ञा से वो अज्ञातवास में रहकर अपन जीविका स्वयं कमात रहे। आज अज्ञातवास की अवधि पूर्ण भइल तो महल में लौटे के समय आ गई बा। बिमला सज धज के तैयार हो गई। पूरा नगर में राजकुमार के साथ बिमला के झांकी निकलल। सेठ जी बिमला के भाग के देख के आश्चर्य में पड़ गईलन और ऊ अपन करनी पर दुखी भी होत रहन। बिमला कुछ वर्ष के बाद राज्य की रानी बनल और सारा ऐश्वर्य और सुख भोगलस। एक बार सेठ के निमंत्रण पर जब वो पति के साथ सेठ के घरे पहुंचल तब उनका चेहरा पर मुस्कान आ गई, काहे कि सेठ जी एक तख्ती पर लिखा के टंगले रहन, जो लिखल बा लोग उतना ही पाई, सब आपन भाग के रोटी खाला। दोस्तों, ई कहानी रौरा लोग के कैसन लागल? अगर कहानी अच्छा लगी तो लाइक करें, सब्सक्राइब करें और कमेंट के माध्यम से ज़रूर बताएं कि ई कहानी कैसन बा। धन्यवाद।